बापूजी रे, रोज को। किणकी आवाज आवे? के हुयो बापूजी के? देखूं मैं। के करो बापूजी? अरे बेटा, अनुलोम विलोम और कपालभाति करूं। क्यांगा उनलियोन बुनलियोन भांति भांति करे, कपाल दुखण लाग गया म्हारा तो। अरे योगासन करूं बेटा। करो योगासन। थारे योगासन, म्हारे सुतासन में डिस्टर्ब हुआ नी। योगासन करो। अरे सुतासन में कीं कोनी राखेड़ो, जल्दी उठ के दिन के पहली योगासन करया करे। उठेड़ी है जल्दी, दिन के पाणी तो नींद आवे। वाह तो जा, मूतिया करके पाछो सो जा, मने योगा करण दे, जा। सो जावे थे, यां हू हा करो ना, मने नींद कोनी आवे नी, थे ऊपर जाके कर रहे हो योगासन। इयां के, वा तो मैं तो ऊपर जाके कर लेस्यां। के हो, दिन के पाण कुण लाग गयो है? न्यारा ही बापूजी होला वा। जाओ बाने मना कर आओ। सोण ही कोनी दे। पहले तो नीचे लाग रिया लड्डे पड़े करने, वो ऊपर आ गया। ये बापूजी आपको जो करे से बापूजी। और की है तो? की बापूजी हो? ओ सिंहासन है बेटा। क्यांगो सिंहासन है? म्हारी नींद खराब करण लाग रहे हो थे। खराब करण लाग रहे थे, कोई टेप रेडियो हो गए? अरे मां डिस्टर्ब करण लाग रहे हो नी। अच्छा, बेजा डिस्टर्ब हुआ रे। एक तो मां नीचे डिस्टर्ब हुआ है और तने ऊपर डिस्टर्ब हुआ है। की है उसो? क्या करो यां? अरे, ए योगासन सुस्त रे, थाने ठा तो हाथ कोनी केंगो। थे जाओ नीचे जा री कर लियो। अरे नीचे तो ऊपर आयो। ए थोड़ा सा ऊपर और उठ जाओ। हैं? हाँ, टाइम ऐसा है, उठ जैसी ऊपर, कोई कोनी बैठे। नीचे जार कर लियो। ए, मैं तो ठीक करस्यूं। मारा था। अच्छा। क्या था? बापूजी तो दिन का पहले भाग फाटे, दिन का पहले लाग जा। सोणी होता नहीं। इतने सही क्या ना यार, एक तो बापूजी हूँ परेशान हो गया। आई दिक्कत मेरे, सुबह सुबह ऊपर जाके लाग गया गल्ड गल्ड करने। अरे अबे तो ऊपर तो बाद में गया, पहले नीचे लाग रहा। मैं काढ़ा ऊपर, ऊपर जाओ। बैठ, उनाओ जाके उनाओ। बापूजी की करनो पड़सी। की करनो पड़सी भाई, यहाँ कोनी चले नी। उनाओ बैठो। वो तो डेली को काम हो गयो, तो डिस्टर्ब तो बहुत हुआ। पूरो किचन खिंडा मेल्यो। सोणी कोनी दे रात ने। की करनो पड़सी भाई बापूजी को, इयां तो ताबे कोनी आवे नी। के करां तो? जिंदगी जी कोनी सकां यार। की सोचो थे? के सोचां? घर की इतनी सफाई करां, पाछो खिंडाएड़ो। बियां को बियां। एक काम करांगे। बोलो। बापूजी ने वृद्धाश्रम भेज दियां। हाँ, वो काम तो बढ़िया हो जिसी फिर। और भी तो रह रहे हैं नी बठे, बापूजी रह जिसी बठे। सही बात। अब गा घालण गया, आता ही कह दियां थे वृद्धाश्रम शिफ्ट हो जाओ। आ बात है कह दे। मैं कह देसूं, थे साथ दिया तो। हाँ, हाँ। हाँ। एक काम कर। हाँ। मैं कपड़ा घाल के टच्ची में तैयार कर दे तू। ठीक है, मैं तैयार करूँ। अरे दखजे, कुन्ने जाए दखिट। ले, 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 ले। सारो दिन तो बैटिंग कर दांव यार, अब गा घालणा है जो अब तू उन्ने बुन्ने भाजे। ले, ले, ले। आजा, आजा। उन्ने जाणो है, मैं गा खेत घाल के आऊं तने। चल। कुन्ने भाजे, कुन्ने जा। राम राम। राम राम सा, राम राम सा। घालिए गाय? हाँ, गा घालिए बाबा, उन घाल के आयो। थारो घर ई कॉलोनी में ही है के? हाँ, अठे सार ही आपणे घर। आजा आया करो कदी घर कानी। और नी तो आपणे मामा भाणजा होटल है, बठे आया करो, हथाई करां। के आवां, ओ टाइम ही कोनी मिले घर आळे काम। टेम तो जीवता जी ई रेणो है रा, सागे हथाई सागे चालेली और की कोनी चालेली। ये बताओ। मने तो थे म्हारे मेळ का सा ई लागो, जिको एकर आ जाया करो। नहीं, बात तो सही है, ओ मेळ का ही हां, पर हाँ। के करां, घर आळे कलेश सूं टाइम ही कोनी मिले, थाने के बताऊं। अब कलेश सगळे यही है। आस्यां कणे, आस्यां कणे, टाइम मिलसी जणे आस्यां। आया? ठीक है। ठीक सा, ठीक सा। ठीक है, आण द्यो। आज ही कह द्यां। टैक्सी से चाह दी कह द्यांगे। ठीक है, आण तो द्यो। आया। आवे। आओ बापू जी, बैठो। के बात है, कियां भेळा रिया हो? भेळा इयां हो रिया, मैं एक फैसलो करियो है। फैसलो करियो है? क्यां को फैसलो करियो है? मैं फैसलो ओ करियो है बापू जी के थे है जका वृद्धाश्रम जाओ। वृद्धाश्रम जाओ? हाँ। क्यों भाई? क्योंकि अब देखो, थे अठे रो नी जणा म्हाने डिस्टर्ब हुआ है। म्हे म्हारी जिंदगी जी कोनी पा रिया नी। थे तो घणा ही जी लिया ई घर के माई। अब वृद्धाश्रम जास्यो, बठे थारे जोड़ का आदमी है, साग आळा आदमी है, सगळा थारो जी लागेड़ो रहसी बठे। थारा सगळा का विचार एक सा मिलसी, बठे योगा करो, रोगा करो, कुलड़ा करो, सो कीं करो भलाई, बठे कोई रोकणियो टोकणियो कोनी। अठे म्हे ही तो डिस्टर्ब हुआं और थे ही डिस्टर्ब हुओ ना। बठे महीने का 10-12 हजार रुपया बे लेसी, बे देबो करस्यां। अठे के म्हारो फिर काम में ही मन कोनी लागे नी। अरे तो डिस्टर्ब करो, मैं मेरो दिन के उठ के म्हारे 12 योगासन करूँ हूँ, थाने ने उठाणू, ने थारे कन्या गरम पाणी मांगू, ने चाह मांगू, मैं मेरो हुए जिसो करण लाग रियो हूँ नी। नहीं, तो भी डिस्टर्ब हुए नी, दिन के पाण उठो, अब रात ने आराम हूँ म्हारी नींद नहीं हुए ना, ऑफिस में काम कोनी हुए, काम नहीं होणा, बॉस बात करे, बातां सुणावे बिना काम की, नौकरी छूट जिसी, बाद में बढ़िया भूखा मरस्यां ना। सगळां के लिए बढ़िया वही है कि थे वृद्धाश्रम में रह जाओ। इयां कियां वृद्धाश्रम में उठ जाओ बेटो, हैं? मेरे की कोनी है, घर मेरो कोनी के हो? अब घर थारो इत्ता दिन हो, अब वो घर म्हारो है। थे घणा ही जी लिया है घर के माई। अरे वो ही तो घर ही है। ना, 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 वो घर है, लेकिन ना, मैं बठे कोन जाऊँ नी, मैं बठे ना। और भी तो रह रहे हैं नी। अरे रहता हूँ ना, और ही। मतलब है क्या कोई? कियां उठ जाऊँ मैं बठे? तो वो बणायोड़ो ही बोल गया, की खातिर बणायोड़ो है? थारे खातिर बणायोड़ो है वो, बडेरां खातिर ही। वृद्धाश्रम और खुलेड़ा क्यां में है? ना भाया, मैं कोन जाऊँ नी, कोनी कोन जाऊँ मैं तो, घर छोड़ के कठी कोन जाऊँ मैं तो। कह दो इन्हें उठ जाओ, मानो कोनी है थाणो। करां नी म्हे बात। अब देखो, सगळां का मन मुटाव हो जिसी, फिर अठे रहणे में फायदो कोनी। अब थे धिंगाणे अठे रहस्यो, ने थारी इज्जत रहे, ने बात। बिना काम का रह के करस्यो, आ जाओ, खड़े हो जाओ, चालो। अरे कपड़ा कपड़ा घाल दिया कि मैं, हाँ, शर्ट इसलिए। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, थे आओ, आओ, आओ मेरे साथ आओ, आ जाओ। चलो, चलो। पहले जी तो। उन कर बा टेची, छोड़। मैं जाणू, दरकार कोनी। अठे गंडका में रहने से क्या है? मायका में रहने से क्या कोनी? ए, डायलॉग रहने दो, अब लिखेड़ा है कोनी, चलो थे। बेटा, ओ अच्छो काम कोनी करियो थे। रहण दियो, आछो करियो, माड़ो करियो, बा पब्लिक आपे बता दे कमेंट में, आछो करियो, माड़ो करियो जको। थाने बताने की जरूरत कोनी, उठ जाओ थे, आपे उड़ जिसी। दुनिया गायड़ी है, सगळे हांडेड़ा है, कीं छानो कोनी, आपे उड़ जिसी। गया। खून पसीना सींच्या मैं घर ने और टाबरां ने पढ़ाया लिखाया। मने के ठा एक दिन ए दिन देखना। ना, इयां तो कोन जाऊं। टाबर है, के ठा दया आगी हुली। एकर जागे औरों को चालूं, इयां कोन जाऊं। अरे बेटा बनवारी, ओ गिरधारी। पाछा आ गया दिखे। अरे बेटा खोल रे। अरे बेटा बनवारी, ओ गिरधारी। जाओ, रहण दियो। रोवा कूको करके उठ जासी। मसाजी तो गया है। भावना ऊं बेग बेग दरवाजो ना खोल दिया। बेटा, अब का करूं योगासन? एक आंगणे पड़ा रहसी बेटा, एक डिस्टर्ब कोनी करूं बेटा थाने। खोल दो बेटा, खोलो रे। बापूजी ने आदत है आज झगड़ा करने की तो। आप ओ बनवारी। खून पसीना सींच के बिल्डिंग बनाई, पढ़ाया लिखाया ने। कीं तो याद करो बेटी का बापो, छोटा छोटा आज ने कियां खिलावतो, कहता जो ल्या देतो। अब तो डिस्टर्ब कोनी करूं बेटा, कोनी खोलूं। ठीक है भगवान, तेरी इच्छा। बेटा, पहली थे मेरा टाबर, अब मैं थारा टाबर हूँ। मने राखो थे। खोलो रे। नमस्कार, जयराम जी की। तो ओ हो वीडियो एक बागवान इसी भी। तो ओ तो वीडियो की बात थी। आज थाने एक खास बात बताने वाला हूँ। आज यहाँ यूट्यूब के माई एक बहुत ही प्यारो सो राजस्थानी गाणो सुण्यो। मतलब बी गाने की लेवल और ऊंचाई इतना जबरदस्त है कि बॉलीवुड और हॉलीवुड ने टक्कर देवे, इतना शानदार। वो गाणो जद पत्तो कर्यो, जब ठा पड़्यो कि ई गाने ने गाण वाली जकी बच्ची है, बीको नाम है कनिका पटावरी और आपणे आ मोमासर गांव की है, जकी बेल्जियम में जलमेड़ी है और अमेरिका में लिखेड़ी पढ़ेड़ी है और बा अमेरिका ही रहवे। मतलब विदेश में रह के भी माटी सूं इतो हेत और इतो जबरदस्त गाणो काढ़्यो है, रुनक झुनक पायल बाजे। वार्नर म्यूजिक बोल के एक चैनल है, पूरो तो नाम याद कोनी चैनल को, लेकिन लिंक जकी है बा डिस्क्रिप्शन में दे देस्यां। आ कनिका पटावरी जकी है, सुरेंद्र जी पटावरी की लड़की है, जका मोमासर का है और बेल्जियम में रहवे। तो मतलब बाहर रह के भी और माटी हूँ इतो हेत, इतो प्रेम है कि इतो शानदार गाणो काढ़े। बी गाणे ने देख्या थे, देखे थाने ठा पड़ जिसी, मने बताने की जरूरत ही कोनी। ओ तो यूं बोल के बता रहे हो कि थे बी गाणे ताई पुगो तो शुरू। अगर ओ लेवल राजस्थानी गाणा के माई आण लाग गयो तो वो दिन दूर कोनी जद राजस्थानी फिल्म इंडस्ट्रीज, राजस्थानी एल्बम्स इतना हाई जाण लाग जिसी के सगळा ने टक्कर देण लाग जिसी। तो पंजाबी पंजाबी सुणो, थोड़ो बहुत राजस्थानी भी सुण्या करो। आपां राजस्थान का लोग हां, राजस्थानी गाणा ने भी, राजस्थानी म्यूजिक ने भी ऊंचो उठाओ, राजस्थानी इंडस्ट्री ने ऊंचो उठाणो। बा ऊंचो उठाणो थारे हाथ में। अब थे कह दियो बढ़िया चीज आवे कोनी, आ बढ़िया चीज आएड़ी है। अब इने देखो, इने शेयर करो और इने उत्साह करस्यो, इने उत्साहवर्धन करस्यो, जद तो आगलो गाणो आसी, नहीं करस्यो ना बा ई बात है, भले मेहनत करे के फायदो, राजस्थानी गाणा काढां, कुणी सुणे कोनी, कुणी देखे कोनी। ई गाणे ने जरूर देख्या, ई गाणे का जो लिंक है वो डिस्क्रिप्शन में दिएड़ो है। तो मेरो तो वही उद्देश्य हो कि एक कलाकार इतनी मेहनत करी है, बाहर रह के भी राजस्थान की माटी हूँ तो जुड़ाव है, तो आप लोग भी बिने उत्साह देने के लिए गाणे ने ज्यादा से ज्यादा देखो। धन्यवाद।